जम्मो संगवारी मन ला जय जोहार। त संगवारी हो, आज मैं बनावत हौं भिंडी अउ करील के साग। त मैं ह भिंडी ला अच्छा से धो ले हौं। धोए के बाद एला मैं ह पोंछ ले हौं। ओकर बाद एला मैं बारीक-बारीक काट लेवत हौं। त संगवारी हो, मैं सबो भिंडी ला काट के रख लेवत हौं। ओकर बाद मैं ह दू ठा प्याज भी काट लेवत हौं। अउ ओकर बाद मैं ह करील ला भी धो के रख ले हौं संगवारी हो। त चलथन गैस के तरफ। त मैं ह गैस चालू करके एक ठन पैन ला रखे हौं, एमा मैं ह तेल डाल लेवत हौं। अउ तेल गरम होही त मैं सरसों दाना डाल के, सरसों चटकही त फिर मैं लहसुन डाल के एला मैं ललियात ले भूंज लेवत हौं। ओकर बाद एमा मैं कटे हुए प्याज ले भी डाल देवत हौं। अउ प्याज ललियाही त मैं ह भिंडी ला भी डाल देवत हौं। अउ भिंडी ला कढ़ाई में डाले के बाद एला 10 मिनट तक मैं ह भूंज लूहूँ। अउ 10 मिनट भूंजे के बाद एमा मैं ह ओ करील ला भी डाल देवत हौं। ओकर बाद दोनों ला अच्छा से मिला लूहूँ। अउ करील ला, भिंडी ला भी मैं 10 मिनट तक पका लूहूँ। संगवारी हो, करील अभी बाजार म बहुत ताजा-ताजा मिलत हेवय अउ खाए में बहुत स्वादिष्ट लगथे संगवारी हो। आप मन जरूर बनाहू। त मोर वीडियो आप मन ला बने लगिस होही त मोर वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। अपन मया दुलार बनाए रखहू। अब एमा मैं ह हल्दी पाउडर अउ मिर्ची पाउडर अउ गरम मसाला डाल के अच्छा से मिला लेवत हौं। सबो ला मिलाए के बाद एला मैं ह 10 मिनट तक अउ बने भूंज लिहां। आप मन देख सकत हो संगवारी हो, कितना सुघर दिखत हे साग ह, खाए में बहुत ही स्वादिष्ट लगथे। त आप मन भी जरूर बनाहू। त मिलथन अगले वीडियो मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद।